आही ना नोटिफिकेशन। दाल भात करेंगे, बचपन में करते थे। दाल भात 1, 2, 3, 4, 5। बताओ जल्दी जल्दी, नोटिफिकेशन पहुंचिस? नो। 1, 2, 3। आही ना, देख, 17 बतात हे ना। मैं जा रही हूँ। 1 मिनट, 2 मिनट बाद आथे मोर चैनल में, जा। 19-17 बता, मतलब। हाँ, अब आ गइस नोटिफिकेशन, अब जल्दी से देख। हाँ, अब आ गइस। बताओ, लइका पूरे पूरे अपन ला रख दे तकिया में। अरे बेवकूफ कहीं के, तो स्पीकर के आवाज सुने पर वैसे ही। चलो, लाइक करत जाओ, जल्दी जल्दी लाइक करो। ये मेरे हाथ में। देखा ना। ब्लू टिक, दीदी कमेंट कर, ब्लू टिक दे के कोशिश करथन, अगर आ जाही ऑप्शन तो। आप शायद का नोटिफिकेशन नहीं देखते, तो नहीं आथे ब्लू टिक के। ऐसे मुंडी फूट गई ना। ते कमेंट कर। क्या कर रही है? कहाँ चले गए रहे? कहाँ थे भाई? आवाज अच्छा नहीं आती, इसका फिर से लाइव ऑन करें। अभी तो नमस्ते संजना दीदी, कहाँ थे? ओम हाँ। नमस्ते भाई ओम, कहाँ रहे? सवेरे नहीं आए हो। माता श्री को भी प्रणाम। हाँ, ओ हाँ, प्रणाम। खुश रहा। खुश रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, तरक्की करो। क्या होगा? बाकी झन देखो ना, लाइक करो संगवारी में, लाइक करो नहीं, अपन भूल जाते। दो झन के बस लाइक दिखलाथे, और वो भी मोर बहन लाइक करिस हे और मोर मम्मी लाइक करिस हे, और बाकी पता नहीं। ओम भाई लाइक कर। 13 झन देखत हे संगवारी हो, कोई कोई कमेंट करो कुछ कुछ। 13 झन देखा, 18 झन देखत हे, कमेंट करो। उसको खाना खिलाएगी कि नहीं खिलाएगी? खिलाऊंगी ना, रुक ना। मैंने खाना खाया है। जल्दी। पम्मी साहू, हाय दी, कैसे हो? बात है, हमन ठीक है, आप मन बताओ कैसे हो? लाइक करो और जय श्री राम भक्ति भाई। बारिश होथे सिस्टर? बारिश तो नहीं होथे, नहीं होथे ना दीदी बारिश? बारिश नहीं होथे। नहीं होथे भाई बारिश। लाइक सब्सक्राइब करो संगवारी बाकी। ठीक हूँ दी कहाथे। का करत हो पम्मी साहू? वहाँ ले लेना था ना तो। कहाँ? बाजार में कोचई पत्ता था तो बोले ना। कोचई पत्ता तो था घर में, पता नहीं। नहीं, नहीं, अब नहीं है। कल था, वो मार्केट गए थे ना, तो बोल रही कोचई पत्ता ले सब्जी बना। तो नहीं, मतलब, तो हम लोग के घर में तो था ना, जिमी कांदा नहीं मिला। कहीं पे। वो ना। खाना बना रही हूँ दी कहाथे। का सब्जी बनात हो? हर हर महादेव। शायद नया है ना भक्ति आर के। भक्ति आर के भाई, अपन नया हो का? नया हो तो सब्सक्राइब कर लू। भांजी कहाँ है? भांजी दीदी ला दिखला। हाउ। भांजी अपन ड्यूटी में है, जान सकथो अपन। मनोज निषाद, हाय मुस्कान जी का, हाय भाई मनोज। हेलो। कामनी सिन्हा, हाय दीदी कहाथे, हाय। आलू सोया बड़ी कहाथे, सोया बड़ी हमन नहीं खाए ना माँ, बहुत दिन हो गए। कर दे कहाथे, thank you भाई, भक्ति भाई। जय श्री कृष्णा मोहित, राधे राधे। यामिनी, राधे। योगेंद्र नहीं आए हे। योगेंद्र भैया, योगेंद्र भैया नहीं आए हे और रितेश नहीं आए हे। और चंद्र प्रकाश भी अभी शायद नहीं आए हे। ब्लूटूथ दे दो मेरे को, ब्लूटूथ बोला। ब्लू टिक, ब्लू टिक बोलाथे। ब्लू टिक मोर बहन ला मिले हे और कल देखथन, कल फिर ब्लू टिक कोन ला मिलही पता नहीं। हर दिन अलग अलग इंसान ला दूँ, जो गलत कमेंट करही ओकर जवाब दिही ना, वही मन ला बस दूँ ब्लू टिक। क्यों नहीं खाती? खाथन हमन, लेकिन मोर माँ ला पसंद नहीं हे, ओकर चक्कर में बनान नहीं हमन। कहाँ से हो? भिलाई से हन हमन, कोई गलत कमेंट नहीं करे। कमेंट हो या मैं शिकायत मत। आज बहुत लेट लाइव से आया। नहीं आओ, नहीं आओ, सोचा तो। राम राम रोनी का, राम राम। लाइव नहीं आने वाला रहूँ, सुबह भी नहीं आने वाला रहूँ, एकर चक्कर में लाइव आ हूँ और अभी भी लाइव आ हूँ और बैठे हूँ। ब्लू टिक दे दे कहाथे भाई, अपन गलत कमेंट करही ओकर जवाब दूँ, तभी मैं ब्लू टिक दूँ भाई। लाडो फूल बरसा। बताओ कौन गलत कमेंट करही ओकर जवाब दूँ। मैं भी तो जवाब दूँ, लेकिन अपन मैसेज से दूँ जवाब। तो मिलही ब्लू टिक। यामिनी भी देने वाला ब्लू टिक, यामिनी भी, लेकिन पता नहीं। संगवारी हो, लाइक करो, लाइक सब्सक्राइब करो आप मन। देखना, चुप हो गए, कितना झन देखत हे, आज कमेंट नहीं करत हे। एक बार लाइव आ जाबे तो ठीक है, दूसरा बार में नहीं हो। आओ, बलात्कार हो गए। क्या कहना चाहते हो? दरिंदों को क्या सजा मिलना चाहिए? फांसी। हमन अगर सरकार के जगह रहते तो फांसी दे देते। नहीं, एक बार सुधरे के मौका, दो बार सुधरे के मौका दिए जाते। यहाँ बच्चा बच्चा मन के रेप होवत हे। या तो फांसी देते हैं या तो ना ओला जेल में ही रखते हैं, लेकिन ओकर जब लड़की होतिस ना तब ओकर साथ होतिस ना, ओला जीते जी दिखलाते। लड़की कुछ नहीं होना, सीधा जो गलत कमेंट करेगा उसी को, जो गलत कमेंट करेगा उसी को ब्लू टिक देंगे वो। ब्लू टिक कोन ला मिलही? जो गलत कमेंट करही ना और मोर डाहर ले ओला जवाब मिलही, और आप मन भी ओकर जवाब दू कि गलत कमेंट मत करो, और आप मन जो भी बोल सकथो, मतलब बोल सकथो, तभी मैं हा ब्लू टिक दूँ। नहीं मिले हे कोई ला भी। दीदी ला ब्लू टिक मिले हे कल, ओम ला मिलही, ओकर बाद यामिनी ला और चंद्र प्रकाश, सब ला मिलही एक एक करके। रितेश भाई, जय राम, अभी याद करूँ। एक संगरा सब झन। दीदी, बहन, आंटी सब ला कहाथे। बता मम्मी, जय राम बोलथे सब झन के। जय राम, जय राम, खुश रहो, अच्छा पढ़ाई लिखाई करो। आप आप जज हो क्या? मैं जज हूँ, गेमिंग। मैं जज हूँ। इस बात के कोलकाता बात वाले बार बोले त जज है। ए दे, अभी चेन बोलो बोलिस हे और बोले हन त हमला जज बोल दिस। बहुत खुश लग रही है, कहाथे लाडो आगे। खाना खा लिए सिस्टर? हाओ। बहुत खुश लग रही हो, कहाथे, हाओ। हाय छोटे, कहाथे, हाओ। एनके निशा। खुश रहो कहाथे, मम्मी नीचे में हो और मैं ऊपर। और आए है लाइव में, लेकिन अब ज्यादा लाइव में नहीं है। हाय। कंप्लीट हो गई पढ़ाई मोर आंटी। पढ़ाई कंप्लीट हो गई कहाँ? रितेश, पढ़ाई कंप्लीट हो गई, पर काम करथे शायद वो। काम तो करोगे। दी क्या कर रही है? दी हा, ओकर लइका परेशान करत हे, बैठे नीचे। हाय सेवाग भाई, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। छोटे, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। आ जा संगवारी हो बोलना। गुड इवनिंग ओमकार साहू। बहुत दिनों के बाद लाइव, लाइव रोज आत हूँ भाई, कल शाम को लाइव नहीं आ रहा हूँ। क्या कर रहे हैं? कुछ नहीं, ये दे लइका परेशान करत, ओकर बात होथे कि वो हमारे मन पास रही कि मम्मी ओला बाहर में घुमाए लेगी। चल, चल, नहीं, मतलब, छोटा बाबू देखने जाएंगे, चलो। अर्जुन दास मानिकपुरी, मेरा नाम नहीं लिया कहाथे। अर्जुन दास मानिकपुरी, आप मन कहाँ से हो बताओ? हमार मोहल्ला में भी मानिकपुरी एक के झन दोस्त। बताओ छोटे कहाँ से बोलिस, मैं भिलाई से हूँ भाई, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। उसको ले जा घुमाने के लिए। सीजी, हाँ, सीजी। अच्छा अच्छा कमेंट करो सभी भाई, सबका रिप्लाई मिलेगा कहाथे। हाँ, अच्छा अच्छा कमेंट करो ना तो सबके रिप्लाई मिलही। ते कौन गाँव रहिथस हो? मैं भिलाई के हरों। मम्मा जा। मैं भिलाई के हरों भाई, लखन, दुर्ग जिला। घूमने ले जाओ उसको बाहर, माँ हा लेगथे बाहर में। कोरबा में बहुत पानी गिरत हे, हमार तरफ नहीं गिरत हे। अच्छा ही अभी नहीं गिरत हे तो काबर काम रुक जाथे, कहीं जा नहीं सकते अभी, बहुत सारा काम है, मार्केट जाना है। तोर शादी हो गे का? नहीं होए भाई, होही एसो। ओम भाई कोरबा से हस का? हाँ, ओम ह कोरबा से हे और सब्सक्राइबर भाई है, बहुत पहले से है वो। आपके घर क्या सब्जी बना रहे हैं? बना डरे भाई, करेला बना हों मसाला। तो रोपा लगाई हो गे? रोपा नहीं लगान भाई, हमन खेत खार नहीं हमर एको एकड़ का, कत्तिक एकड़ होथे वहू नहीं जानन हमन, देखेच नहीं हन खेत खार ला हमर मन के। और बाकी बोलथे अतिक जन हे, मतलब काकरो गाँव जाथन तो बताथे, लेकिन हमन ला समझ नहीं आए। हाँ, देखे हन और ओमन बोलथे ना अतिक एकड़ हे, वो एकड़ एकड़ में कुछ समझ नहीं आए ना दीदी। दिमाग। लाइव में आने से क्या मिलता है? लाइव में आने से क्या मिलता है? मोर सब्सक्राइबर मन से बात करे बर मिलथे भाई। कैसे लड़का पसंद है? कैसे लड़का पसंद है तोला? भाई, साधारण इंसान मन भी बढ़िया रहे, जैसे रोज खाथे, रोज कमाथे, वो इंसान बढ़िया रहथे, लेकिन ओमन हा थोड़ा अजीब माइंड हो जाथे, ओकर उनके पता है ना दीदी कैसे वाले। बाद में मतलब अभी छूट दे दी, फिर बाद में छूट नहीं दे, तो मैं यूट्यूब में ही काम करना चाहत हूँ। तो मोला यूट्यूब में, पहली बात तो यूट्यूब में काम करन दे मोला, और सपोर्ट करने वाला रहना ही चाहिए। कहाँ से हो, सपोर्ट करने वाला तो रहना ही चाहिए। मैं भिलाई से हूँ, तुलाराम। पत्नी का ही सपोर्ट करस, अपन माँ बाप के भी सपोर्ट करे, लेकिन ये नहीं बोला। राम राम दीदी का, राम राम भाई। सीजी मिक्स ब्लॉगर, तो ब्लॉग बनाओ कहाथे। अब ब्लॉग भी बनाथन भाई, लेकिन सब्सक्राइबर मन से लाइव में बात नहीं हो सके भाई, ओकर वजह से बात करे बर। ब्लॉग बनाओ कहाथे, तो ब्लॉग ला देखे नहीं है, सब ना देखे आता। 100 डिसिमल 1 एकड़ कहाथे। हाय मुस्कान कहाथे, बल्लू भाई हाय। हम तो 10 एकड़ जमीन है, वो 10 एकड़ मतलब 4 एकड़, हेक्टर होथे, हेक्टेयर। हेक्टेयर। खेत खार के समझ नहीं है भाई, लेकिन 10 एकड़ मतलब बहुत होथे, इतना तो सुने हो तो अच्छा है। 2 एकड़ 3 एकड़ भी बहुत सुने। सोच तो अच्छा है आपका कहाथे। हाँ भाई। लो फिर आ गए कहाथे रॉयल एमके। स्वागत है भाई रॉयल एमके। गुड इवनिंग संजय भाई। लाइक सब्सक्राइब करो, आठ झन के लाइक है, अतिक झन देखत हो। जय श्री राम दीदी जी कहा, जय श्री राम आशीष भाई। पढ़े नहीं हस हो कहाथे, पढ़े हों भाई लखन, तभे तो लाइव में ये दे, आप मन के कमेंट ला पढ़ सकत हों। मैं भी कमाता खाता हूँ कहाथे। अच्छा, मालिक राम निषाद, हाँ भाई। मुस्कान जी नमस्ते कहाथे, नमस्ते महेश। तुम्हारा खेत है, निंदा गया है क्या? हमार खेतेच नहीं है भाई। गुड इवनिंग। और कॉली करिस एक जना दीदी, और दीदी आजकल क्या करते हो? कुछ नहीं भाई। पत्थर सिंह भाई, आप मन का लिखे हो? जय सतनाम भाई हेमंत। हेलो। का गोत्र हरे नोनी? बूढ़ा जलिया हरों, बूढ़ा जलिया। यशवंत भाई। प्रियंका, मुझे भी सपोर्ट करो। सब पर्सनल मैसेज कर रहे हैं। हेलो, मैं प्रियंका, मुझे भी सपोर्ट की ज़रूरत है कहाथे। अपन इंस्टाग्राम में कमेंट करू, मोला मैसेज करू, जोला भी सपोर्ट चाहिए। कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। गोलू भाई हाय, आप छत्तीसगढ़ से हो क्या? हाँ, मैं छत्तीसगढ़ से हूँ। आप कहाँ से हो दीदी? मैं भिलाई से हूँ। हेलो। ए, रितेश भाई, कैसे भुला जाता है? तुमन भिलाई में का काम करथो? मैं सिलाई करथों और घर के काम बूता करथों और वीडियो बनाथों। माँ पापा, मोर भाई सब बूता करथे। गोतियार सगा कहाथे निषाद राज। देख तो आज। अब कहाँ से भीतर आ गया पानी पूरी वाला? रितेश अब भुला गे रिसे भगवान। भुला देते। आप कहाँ से सिस्टर? मैं भिलाई से हूँ। आप सुबह लाइव आए रहे सिस्टर के हाथ में, लाइव आए रहे हो ना दीदी, 1 घंटा रहे हो शायद। क्या सब्जी बनाते हैं? करेला। ये दे, गांधी। गांधी, काय हे? एक झन गांधी बाबा रहिस जो रोशन करके गिस, और ये ह देख महात्मा गांधी बनाथे एक झन ह। टाइप के इंसान रहते तो मन ये आप कैसे हो सिस्टर कहाथे, मैं ठीक हूँ भाई। आपका नंबर दो। आप इंस्टाग्राम चलाते हो? मैं हाँ चलाता हूँ। गोलू भाई, नंबर नहीं मिले। महू तोर बहिनी हूँ, लेकिन नंबर नहीं मिल सके। दीदी, इंस्टाग्राम चलाती हो क्या? हाँ, मैं चलाती हूँ इंस्टाग्राम ना, यूट्यूब में डाले ओकर लिंक, आप मन जाके फॉलो कर लो। आप बहुत क्यूट हो सिस्टर का। Thank you भाई। गांधी, तोला समझ नहीं आथे, बोला था मैं एक एक बार, दो दो बार होगी स्पीड। मैं सीजी से हूँ, मेरा मामा गांव है भिलाई में। हाँ, तोला मैं गांधी निकल बे कहाथे। ए बतात ना, एक ठो गांधी बाबा रहिस जो रोशन करके गिस, ए नाम ल लुगात हे। का करत हस दीदी कहाथे, मैं यहाँ बैठे हूँ, दोनों बहिनी बैठे हैं। इंस्टाग्राम आईडी यूट्यूब में है। राजेंद्र भाई, चलो जाओ लाइव से। इंस्टाग्राम के आईडी ना यूट्यूब में है, तो आप मन देख सकते हो। गोलू, सॉरी दीदी कहाथे। हाँ भाई। प्रियंका जी, आपकी आईडी क्या है, बता दो प्रियंका। राधे राधे भाभी। पहली तो भाभी मत बोलो, बहन बोलो। सत्तास यादव, बहिनी हरो आप मन के, तो बहिनी बोलो। नहीं खाओ भाई लखन, वैसने वाले मच्छी में है। राजेंद्र, सॉरी यार कहाथे भाई, अपन पहले बोले तो देख ले करो, हमन पहनावा ओढ़ावा वाला, ओकर बाद फिर बोले करो। तोर भौजी पूछत ह का सब्जी खात। बंसीलाल साहू भाई, कतेक दिन बाद लाइव में आए हो अपन, कहाँ चल दे रहे हो बंसीलाल? राजू, हेलो भाई, हेलो दी बोला तू। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो अपन। कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। आप मन कहाँ से हो बताओ? भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला, है ना? काबर हो, तुमन तो निषाद हरो, मछली नहीं खास, पगली कहाथे। मछली खाथन भाई, लेकिन बड़े वाले मछली खाथन, वो का का मच्छी होथे ओला नहीं खाए नहीं है। ये मन अंधरा है बहन कहाथे। हाँ भाई रितेश। प्रियंका जी कहाँ चल दिस? पता नहीं प्रियंका कहाँ चल दिस। Cooking with, हाय भाई। रोहू कतला का वो कहाथे। हाँ ना दीदी, वही वाले। अउ ये का बोलथे, चिकना मच्छी। फॉलो नहीं करिस कहाथे। फॉलो करो आप मन इंस्टाग्राम आईडी भी। हमर दीदी मन सब मच्छी खाथे। I am from Pakistan कहाथे। I am from Pakistan कहाथे। सलाम अलैकुम। नमस्ते भाई, पाकिस्तान से देखत हो आप मन, सब्सक्राइब कर लू। छत्तीसगढ़ के हरन, पता नहीं आप मन सब्सक्राइब करू नहीं करू, है ना? पाकिस्तान से वैसे बहुत झन देखथे। और कशिश मान, हाय, राम राम निषाद जी कहाथे। नरेंद्र, राम राम भाई। I am girl and subscribe कहाथे। Thank you for subscribe. Thank you, cooking with. त ते हमर बहिनी बनबे का वो कहाथे। आओ भाई लखन, आप मन के बहिनी छे। नदिया तीर के मन रोज खात होही ना? हाँ, रोज। हाँ, रोज खाथे मन। जय श्री राम, जय जय श्री राम। लालचंद देवांगन, स्वागत है भाई। You are so cute कहा तो, thank you. जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, लाइक सब्सक्राइब। निषाद मन खाथे ही मछली, हाव खाथे। जय सतनाम जितेंद्र भाई, जय श्री राम टुकेश्वर। आदेश देबे त मैं ब्लॉक भी कर दिहां कहाथे भाई। हाव, जो गलत कमेंट करही ना, अपन ब्लॉक कर सकथो। कशिश, हेलो, आप कैसे हो? मैं ठीक हूँ, अपन बताओ कैसे हो? रितेश भाई, आप मन ला छूट हे, आप मन गलत कमेंट करही, वो मन ला भी जवाब दे सकथो और ब्लॉक भी कर सकथो। गजन लाल, हाय भाई। पिन कर देना रितेश को मैसेज। ये दे, नमस्ते भौजी कहाथे, बहिनी हो भाई, भाईच मन होही शायद। पिन कर दे। क्या कर? रितेश गलत कमेंट कर, कोई नहीं करेगा। हाय, मेरा नाम लो, कुकिंग विद थैरा। थैरा। कुकिंग विद थैरा। हाय, मेरा नाम लो कहाथे वो। थैरा, थैरा एक थैरा है, पता नहीं। रियल नेम पता नहीं का है, आईडी में ऐसे नाम लिखथे, शायद यूट्यूब चैनल वैनल बनात होही। खाना। सतीश रथिया, रथिया। राठिया। भिलाई में आप कहाँ से हो? नहीं बता सकों भाई, कौन गाँव रहिथस? मैं भिलाई के हरों। त आज ले ते मोर बहन, मैं तोर भाई। अब त हाँ। हाँ, बिल्कुल लखन भाई, ठीक है। छोटे लाल निषाद, राम राम। लाइक सब्सक्राइब करो सब। पता नहीं, लाइक सब्सक्राइब करे बोलथों, लेकिन करे नहीं। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। का सब्जी बनाए हा? करेला बनाए हों, करेला। काबर रोत हो हा? अरे, हिमांशी को पकड़ के आ गया मेरे घर के अंदर, वहाँ पे लेके। तो लाने बोल दो, वहाँ पे चिल्लाएगी। करेगी नहीं हिमांशी का। वो आई चिरी है, मना करेगी तो भी वहाँ पे खेलना बेटी, वहाँ पे नानी पापा के साथ खंभा देख के खेलना, जब काऊ आएगा, काऊ। ए, धीरे, धीरे, धीरे। कॉमेडी विद, पहले सॉरी बोल, उसके बाद में बात करना। हाँ, भौजी बोले रहिस ना। रामेश्वर भाई, हेलो। अरे, बड़े पापा का फोन आ गया था, इसलिए मुझे कॉल उठाना पड़ा। आप नाराज ना होना दीदी जी, कहाथे। हाँ भाई चंद्र प्रकाश। लाइव को लाइक करो, गुड्डू लोग कहाथे। हाव, कंपनी के कॉल आथे। कंपनी कॉल कर रहा है दीदी, बात करेगी क्या? बाद में तो नहीं लगा ना, बाद में। अभी बात करेगी तो नहीं। मोर लिए भी भेज देहू करेला कहाथे। हाँ भाई। रितेश भाई कमेंट ला पढ़ो। रितेश भाई आप मन ला का बोले रिहिस? कॉमेडी विथ रवि। विकास भाई हाय बोले हो आप मन ला। मोला आज के आज आज के आज मैं भौजी नहीं खोजों और मोर पास नया फोन है, तो मोला फोन नहीं चाहिए। जब तक मोर चलत रही मैं चलाहूँ। और मोर पहले डिसाइड है कि मैं कौन से सन में फिर से नया मोबाइल लेने वाला हूँ, तो मोला अभी नहीं चाहिए। सब्जी में क्या बनाया है? करेला बने हे। भिलाई में कहाँ रहथस बहन? भिलाई में नहीं बता सकूँ भाई। दीदी जी, आपसे बात करके बहुत अच्छा लगता है, कहाथे। भाई धन्यवाद। जय जोहार नोनी कहाथे। मनीष भाई जय जोहार। राहुल हाय, नमस्ते। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो, आप मन भूल जाओ। चल दिस, फिर से भाग गिस हो। लाइक सब्सक्राइब करो। यामिनी, ये दादा कहा, यामिनी कहाँ चल दे रहिस बहन? रितेश के ब्लूटूथ ला देख के ये दादा कहा। हाँ, ओकर ब्लूटूथ ला देखी ना, तभे ये दादा बोलत होही। आओ। अरे यार, सबो झन ला भाई बोलत हस का? कहा था भाई, सब्बे झन भाई बहिनी हरे। आप मन ला भी भाई बनना है तो लाइव में रहो। यामिनी भी ब्लू टिक दे ऑप्शन, यामिनी कर दूँ ब्लू टिक, ठीक। माय चैनल नेम बोलो। कुकिंग विथ टहिरा। दीदी के ना ब्लू टिक ला हटा देथों, वो मोर बहन हरे, लेकिन वो नहीं रखना चाहूँ। यहाँ से मुँह से रिप्लाई करूँ बोला तो ओला ना ब्लू टिक से हटा देथों। यामिनी ब्लू टिक देखो ना, यामिनी, ठीक। यामिनी दोनों पास पावर ही, तब बता का होई। यामिनी ओके दी कहाथे। यामिनी कश्यप को मेरे तरफ से नमस्ते कह देना। हाँ, अलग एटीट्यूड कहाथे। हाँ भाई, भाई बोलत होते मैं बताओ कर का होथे। त तोला मोबाइल गुरु में फोन देवा। मैं फाइनेंस वाइनेंस कुछ नहीं चाहिए, मोर पास नया मोबाइल अभीच ले हूँ इस साल। कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। ओके दी कहाथे यामिनी, वहाँ पावर आ गई यामिनी के पास। मेरे चैनल का नाम लो, कुकिंग विथ टहिरा। अच्छा से कमेंट करो भाई, लाइव में रहना हो तो आप। ऐसा थोड़ी होता है, कैसा होता है, ऐसा नहीं देख सकते। यामिनी 2 दिन के बाद लाइव आए हाव। Thank you दी कहाथे यामिनी। यामिनी और रितेश के बाद दोनों पास, यामिनी और रितेश दोनों भाई बहिनी, दोनों झन ला अगर ब्लू टिक मिली, दोनों को मिली, और मिली ना ओम और चंद्र प्रकाश ला, दोनों झन ला मिली, ठीक। अब आप मन डिसाइड करो कौन सा दिन एकदम फ्री रहो, वो दिन में आप मन ला ब्लू टिक दूँ। सिस्टर का, सिस्टर हाँ, लाइव में भाई बोलथों सब झन और बहन ही बोलथों। रितेश के पावर, यामिनी। युगल देशमुख, धन्यवाद भाई। आप मन हो शायद वैसी, ओकर वजह से मोला सोचत हो कि वैसे वही करके। अच्छा है आप मन के सोच, आप मन वैसी हो ना, तेकर वजह से बोले हो। धन्यवाद। पागल हो, बहुत बात करते हो, तो तब हमर मन के मुंह, हमर कैसे बात युगल कुत्ता, गलत कमेंट मत कर। Thank you Yamini बहन। लेकिन क्यों विकास भाई, सब ला भाई बोलथों, मैं बोले भी हूँ लाइव में, अगर भाई सुनना है तो आप मन लाइव में रहो ना, जा सकते हो। पागल तो खुद हरे, हाँ, खुद पागल है वो। चल झूठी, पापा हा पैसा दे हे, ते मैं हमार पापा नहीं दे। मोर ना खुद के पैसा से ले हूँ मैं मोबाइल ला, पूछ ले दीदी, बता दी, मैं सिलाई करके ले हूँ। ब्लॉग में नहीं देखा कि मैं सिलाई करता हूँ तेला। सिलाई करके खुद के पैसा से ले हूँ, और वो कितना साल में जमा करे हूँ ना, और मैं जानूँ। यूट्यूब चैनल मोनेटाइज हो गई सिस्टर। हाँ भाई, मोनेटाइज हो गए। विकास, तेरे को समझ में नहीं आ रहा है। ए, समझ आ तो पागल कहाँ? समझ नहीं आता, मूर्ख है। ओम भाई, मोनेटाइज हो गए मोर चैनल। हाँ, बहुत दिन हो गए। ए, धीरे बेटी। खाओ माँ कसम, माँ कसम भाई, मोर खुद के पैसा से नहीं, मोर माँ भी पता है, मोर माँ बाप सब ला पता है कि खुद के पैसा। और ओकर पहले भी ना मैं का ले रहा हूँ। तोला बताए नहीं लगे, हमारा माँ कसम खा बोल दे। लखन लाल निषाद है ना शायद, यहाँ मछली बोलत रहिसे। कहाँ से हस? मैं भिलाई से हूँ। मोर बहन बोल दिस कि मत बताओ मला, हमला पता ना, ते अपन पैसा से ले बस। क्या हो गया? जय श्री राम सिस्टर, जय श्री राम। महेश निषाद भाई, लाइक करो, लाइक, लाइक, सब्सक्राइब। मोला तो लाइव देखे में बीमारी हो गई, तो हॉस्पिटल में जा भाई, हॉस्पिटल में एडमिट हो, सब ठीक है। हाँ ठीक है सब, आप मन बताओ कैसे हो? हॉस्पिटल में एडमिट हो जा, चंदा चाहिए रही ना तो इंस्टाग्राम में पोस्ट कर दूँ, ठीक, चंदा मिल जाए आप मन। जाम से। नो, हाँ, वो मैं हाँ साहू हरों कहाथे, साहू। भाई ते कमा, तब मोबाइल लेबे। यामिनी कश्यप को मेरी तरफ से गुड नाइट कहाथे। यामिनी गुड नाइट बोलत हे चंद्र प्रकाश भाई। और अरे, ये कौन सा रिप्लाई देते हो भाई? ते लिखे वैसे तो रिप्लाई देते हो। सिस्टर, लखन लाल ला प्रूफ करे के कोई जरूरत नहीं है, मैं प्रूफ नहीं तो। हाँ, सही बात है दीदी, मना कर दी। लखन भैया सब रितेश यादव हरे ना। साहू यहाँ पे कौन है? कोई नहीं है अभी ना। हाँ, वो योगेंद्र भैया है, लेकिन नहीं आए वहाँ। आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ नीलेश। क्या फोन ले हस दीदी, कहाथे? विकास भाई ला अभी दीदी याद आइसे, पता है, बहुत टाइम के बाद में ना। हाँ, अभी दीदी बोली। इंसान मजाक कर रहा है तो उसकी इंसान मजाक कर रहा है तो उसकी मजाक बना रहे हो भाई, आप मन का मजाक करत रहो। अरे मोला तो युगल भाई भी कमेंट करिस शायद कुछ ना गलत। मोला तो लाइव देखे बीमारी हो गई, रोज देखत रहा भाई। क्या कर रहे हो आप दीदी, कहाथे युगल भाई, शायद कुछ बोले रहिस ना। बैठे हैं भाई। नहीं बोले अभी, आज नहीं बोला। जासमीन, जसीम। मुस्कान, तुम चेहरे पे मुस्कान लाओ भाई। मोर चेहरा मुस्काने च रथे। मजाक नहीं कर सको का विकास भाई? अपन बहन भी लिख सकत हो, मजाक करत हो तो बहन भी लिख सकत हो आगे। इसका मतलब आपका लाइव पसंद आता है तभी तो देख रहा हूँ इसलिए। हाँ भाई, ब्लॉगर भाई, धन्यवाद। हाँ, thank you blogger भाई, देखे कर पसंद आथे का बिल्कुल। राखी पहने बर आते क्या बोलिस का? आते क्या दीदी कहाथे। लखन लाल भाई, हाँ धन्यवाद, अपन मोर ब्लॉग वीडियो देख दीदी जी। चंद्र प्रकाश आज इतना जल्दी जात कहाँ है, पता नहीं। 10 एकड़ के मालिक हस, त तोर जगह में 10 एकड़ के मालिक है। सॉरी दीदी कहाथे। सॉरी बोल रही हूँ दीदी आपको कहाथे युगल भाई, हाँ। बट आज के बाद नहीं देखूँ दीदी कहाथे। भाई आप मन कमेंट करे हो ना, ओमे ना कुछ अलग वाले लिखे रहो, ओकर से मैं बोले हूँ, और आप मन दीदी लिख देते हो ना ओमे, तो मोला नहीं लगती वैसे। कार मोर सब्सक्राइबर हो और आप मन सब्सक्राइबर हो और ऐसे कमेंट करो ना तो अच्छा नहीं लगे। तो लाडो दीदी कहाँ है, नरसी बेटी? इंस्टा में कितना फॉलोअर्स है दीदी? भाई अपन इंस्टाग्राम और यूट्यूब में डाले तो अपन देख सकते हो। ज़्यादा यूट्यूब में मतलब वो मैं नहीं डालूँ वीडियो। अच्छा से कमेंट करो, सभी को रिप्लाई मिलेगा कहाथे, और सब लोग रिप्लाई करो। प्रिया साहू हाय, कहाँ जा रही है वो? हर्षद राव, माय नेम is हर्ष कहाथे। स्वागत है सभी के, लाइक सब्सक्राइब करो। सॉरी ना दीदी कहाथे। हाँ भाई युगल, युगलाल, योगलाल, युगल, योगलाल, योगलाल, युगल, युगल। लड़की है कि लड़का है, बोल भी नहीं कहा, सॉरी बोल भी नहीं। कौन है? तो युगल, योगलाल। योगलाल, शायद लड़की वही होगा, युगलाल, योगू कहाँ है दीदी? योगी है। फॉलो करना तो फॉलो बैक देबे दीदी कहाथे। फॉलो एक भाई विकास, यहाँ जितना सब्सक्राइबर है ना, सब बोलथे कि मोला फॉलो, मैं फॉलो करत हूँ, मोला फॉलो बैक देबे ऐसे करके, और मैं फॉलो बैक दूँ ना तो आप मन मोला पर्सनली कमेंट करूँ, मैसेज करूँ, तो वैसे ठीक नहीं है। कारण मैं अपन मोबाइल में सेटिंग करके रखी हूँ कि मोला जो फॉलो करी, अगर मैं ओला फॉलो बैक दूँ और मैं फॉलो बैक दूँ ना तो हमन मोर पर्सनली मैसेज कर ली और अपने आप एक्सेप्ट हो जाई मैसेज। गलत कमेंट करत हस यार, ऑफिशियल सीजी ब्लॉगर। रिप्लाई करे ला सीख बहिनी, ओकर बाद लाइव करबे। तोला ऑफिशियल सीजी ब्लॉगर आरबी भाई, आप मन छत्तीसगढ़ से हो, कैसे बोलत हो? नेमिन, हाय भाई। नेमिन याद है दीदी? हेलो दीदी, नमस्ते कहाथे। हेलो हर्षद। यामिनी कश्यप, ते कुछ मत करो, मैं जात हूँ कहाथे। नहीं करो गलत कमेंट दीदी कहाथे, ब्लॉक कर देबे कमेंट करहा त कहाथे। हाँ विकास भाई, अलग भाषा लगत कर। मैं लड़की हूँ दीदी कहाथे। हाँ, मैं लड़की हूँ कहाथे नेमिन। बहुत झन लड़की ऐड हुए ना। हाँ ठीक है विकास भाई। बाकी लाइक सब्सक्राइब करो। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। क्या कर रहे हो दीदी कहाथे, मैं बैठे हूँ। क्या हुआ सोना? क्या हुआ वो? गाड़ी आ रहा है ना, काम करने का। तो रिप्लाई के कमेंट मोर यूट्यूब में डलही बहन, देख लेबे कहाथे। हाँ भाई देखूँ मैं, तो फॉलो बैक देबे दीदी कहाथे। हाँ भाई विकास। हाँ, मम्मा। ऑफिशियल। गाड़ी आएगा। ओकर यूट्यूब में डाली मोर और डिलीट कर दिस, देखे। पूरा मैसेज ला डिलीट कर दिस कि का करिस पता ही नहीं, चल दिस होगी। ऑफिशियल सीजी ब्लॉगर आरवी हाइड करिस, रितेश हाइड करिस बोला। भिलाई में मेरी दीदी रहती थी, कहा थे। भिलाई में कौन सी जगह? का सब्जी दीदी? करेला बना है। आपन बताओ का सब्जी आप मन के घर? अभी अभी शादी हुआ है? शादी नहीं हुए है, होने वाला है ऐसा। सही में फॉलो बैक देबे का? Follow back. Very very. हमन फॉलो करबो ना, ओकर बाद फिर मैं देख के फॉलो बैक करना। भाई। चंद्र प्रकाश भाई, आप मन ला मैं बोले हो कि कहाँ जात हो, तो आप मन रिप्लाई नहीं करे हो। दीदी के कॉल आए रही, सिस्टर। हाँ, ओम भाई, ओम भाई, का सब्जी बनाए हस? सुबह शाम लाइव आते हो? हाँ, सुबह शाम आते हैं। दो टाइम लाइव आते हो और आज लाइव नहीं आते। दिन एक टाइम आते हैं। दीदी, मैं कल आऊंगी लाइव। हाँ, यामिनी। यामिनी, ठीक है, राधे राधे, बाय। रितेश भाई, धन्यवाद। ठीक। और मैं बता दिस हे कि रितेश सब ब्लॉक करिस हे ऐसे करके, तो ठीक है। सुभाष मुंडा, का करत हो? तो पावर देखा था समझ ला। सुभाष हार्ट बीट भेजत हे, आम भेजे, आम के सीजन रहिस भाई, आम भेजना रहिस, अभी भेजत हो इमोजी में अपन। आप कौन से जात के हो दीदी? कहात, मैं निषाद हूँ। फॉलो करत हूँ दीदी, कहात, हाँ भाई। मैं काली भिलाई आहूँ रिसाली में, कहात। अच्छा, कौन सा जगह रिसाली में? भोले शंकर निषाद भाई, हाय। खाना खाने के लिए मम्मी बुला रही है। सब्जी में भिंडी बनाई। How are you कहा थे, सिस्टर कहा थे। दाल और पनीर बना। पनीर हमर बहुत दिन नहीं खाए भाई, बहुत दिन हो गए। ओ भाई भेज दे। बहुत दिन हो गए सच्ची में नहीं खाए, कल याद आत रहिस पनीर खाना चाहिए ऐसे करके। यामिनी, बाय, जय श्री राम, राधे राधे। का सब्जी बनात हो? संगीता बोलत हे, हमन करेला बनाए हन। ए दे, राकेश भाई मोला कमेंट करे रहिस हे कुछ दिन पहले और गलत कमेंट करे रहिस हे। मैं ओकर आईडी उतने टाइम हो गइस और लाइव ऑफ होत रहिस ना, तो वो कमेंट करे रहिस और मैं चाहत रहूँ मोर कमेंट करे और कमेंट करिस भाई, तो आज मैं राम राम बोलत हूँ, आप मन कमेंट करो राम राम। तो मैं ब्लॉक भी करत हूँ आप मन ला और वो दिन के कमेंट ला भी देखे रहूँ कि कौन से ढंग से और का कमेंट करे रहे हो तेला। तो ठीक है भाई, राम राम। आप मन जाओ ब्लॉक। मैं चाहत रहूँ, पता है कि मोर ब्लॉक, मतलब मैसेज करे का, ओकर बाद मैं ब्लॉक करूँ करे। काबर ना भद्दा का मैसेज करे रहिस कुछ दिन पहले। ते जिस दिन आया उस दिन। बाय बाय यामिनी बहन, कहाँ से, कहाँ से? कल कोरबा जात हूँ, कहाँ थे? ओ वहाँ। भिलाई आबे भाई, राखी है परसों। सुनील भैया, मुस्कान शॉप। कहाँ पे प्रोग्राम में? रंग सरोवर में काली कार्यक्रम आयोजित है भी। रिसाली में कहाँ पास है? रिसाली में कहाँ पास है भाई? हमन भी जाबो देखे ला, बताओ। आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। आप कौन सी जात के हो जी? मैं निषाद हरों। रिकेश भाई है केवट, केवट, केवट राज। देखो, फॉलो करे हूँ कहाँ से। छाया निषाद लाइक करे, कमेंट करे। विकास। हाँ, ओकर वजह से नोटिफिकेशन है इसमें। राधे राधे, सीताराम, सीताराम। युगल निषाद, युगल। ओ निषाद हरे, कोन पता नहीं। विकास भाई, फॉलो आ गिस हे आप मन के। जय सिंह, राधे राधे नोनी, सीताराम भाई, स्वागत है आप मन के, राधे राधे। गलत कमेंट मत करो यार, कितना बार, कितना बार समझाबे यार। रितेश भाई, आप मन ला छूट हे, जो गलत कमेंट करही ना, आप मन ब्लॉक कर दो, ठीक है? कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, एनके। मैं पता भेज दूँ कल सुबह। आप मन ना मोर कल है का प्रोग्राम बताओ, कल के तारीख थी? 18 ना? 18 तारीख प्रोग्राम में जाथो का? लखन लाल नाम सुने सुने है। गोत्र का हरे तेला बता गा, बुढ़ा जलिया भाई गज्जू। कोही मंदिर आओ, कोही मंदिर आओ ना नोनी, सोमवार को कहाँ पर पड़थे? ओम भाई, आप मन ला ब्लू टिक देथों, यामिनी अभी चल दिस हे ता, ठीक। और चंद्र प्रकाश भाई भी चल दिस, तो आप मन ला ब्लू टिक मिल गे। ओम भाई, आप मन भी जवाब दे दो इमन ला। वरुण भाई, हेलो, सब सब्सक्राइब करो, राधे राधे। आओ। विनोद साहू, you, you, का you, you? No, no, you, you, मेरा हरे, विनोद साहू। बड़ा खतरा है ना। विनोद साहू, आप मन का लिखत हो? चुप हो जा। लव you दीदी का। फॉलो कब करहूँ मैं? फॉलो भाई देखहूँ अपन के आईडी में जाके, फिर ओकर बाद फॉलो बैक करहा। जय जय राम। पाटन तहसील में कहाथे, सीजी रूपेश सिन्हा। कहाँ लिखिस हे? जय श्री राम बोलिस। विनोद साहू, जय श्री राम भाई, कहाँ से हो बताओ? लगा मम्मी बुलाओ। ले लेना। सब्जी देख के आ। नहीं, ते जा सही जा, तोर मारे पागल हो जाऊँ, जा, जल्दी जा। और वहीं से जवाब दे, तोला ब्लू टिक नहीं दूँ मैं लेकिन। बाबू भाई, राधे राधे। योगलाल सुधर जा रे पागल कहाथे। योग युगल। कोही मंदिर भखारा के पास है, वो महू हर होही। मैं नहीं सुने भाई कोही मंदिर। कौन गांव के हरस? मैं भिलाई के हरों। टिकेश भाई हाय। तेज राम, तेज कुमार, नमस्ते भाई। लखन लाल कहाँ से हो जी? नहीं पता, वो दे बताइस, वो नाम बताइस हे, लेकिन मैं नहीं जानों जगह के नाम। दीदी बोले हो ना, दीदी कहाथे। योगलाल, आप मन बहिनी हरो कि भाई हरो, एला पहली बताओ। आप मन तो बहिनी हो शायद, बोले रहो। ब्लू टिक दे दिया तो मोर यूट्यूब सेटिंग खुल गे रहिस हे कहाथे। हाव भाई। भूषण कौन कमेंट करत हे, वो कहाथे। विनोद भाई हाय बोलो का, का बोलो बताओ। दीदी, आओ, योगलाल भाई दीदी बोले। तो गांव कौन सा है? भिलाई के हरों। हाँ। बता ना। लखन लाल भाई, आप मन ना कामे कमेंट करहू, मतलब कामे मैसेज करहू कि कौन सी जगह में मतलब प्रोग्राम होवत हे, ओला बताओ, हमन देखे जाबो कल। विशाली, युगल भाई, हाँ, युगल। हाय दी, हाय प्लेयर मोनू भाई। बोल बम। गलत कमेंट मत करो, तुम्हारे घर है। लाइव कब खत्म होही दी कहाथे। लाइव पता नहीं भाई, लाइव टाइमिंग है अभी तो आधा घंटा, मतलब 15 मिनट बचे, 15 मिनट या आधा घंटा हो सकथे लाइव। मैं सिलघट से हरों भाई, लखन कहाथे। लखन भाई, आप मन बताओ ना कौन से जगह में प्रोग्राम होथे, हमन देखे ल जाबो कहाथन, तो आप मन बतात नहीं हो। का सब्जी? करेला। हेलो जी, मैं सत्या कहाथे। हेलो सत्या, क्या कर रहे हो? कुछ नहीं, बैठे हैं। नमस्ते। लाइव क्रिकेट कहाथे। देवेंद्र यादव अंदर हो गए, कैसे कर वो अंदर हो गए? विधायक आदमी छोड़ा ही। देवेंद्र यादव अंदर हो गए। विधायक। हाँ, कहू। मन कैसे कर बता? अंदर हो गए तो हमन नहीं छोड़ा सकन भाई। यहाँ कमेंट आथे ते मन ला हमन बक नहीं सकत हन, तो ओला कौन से मार छोड़वा सकबो हमन हा? विधायक। लेकिन ओकर से मिल चुके। कौन सा भिलाई हरे? दुर्ग जिला वाले। नमस्ते जी। और ओमे नहीं बता सकों, भिलाई में बहुत सारा है। आप मेरे घर आना दीदी कहाथे योगलाल भाई। आप मन के नाम युगल रख देथों, योगलाल ना जल्दी निकले नहीं मुँह से युगल। तो हाव, आवो जरूर, कौन गांव के बताओ। युगल, युगल किशोर मोर क्लासमेट रहिस हे। ले त मोर काम कर देबे कहाथे विकास भाई, आप मन ते फॉलो करे तो फॉलो बैक कर दो, का काम कर दो। ते फॉलो करे त मैं फॉलो बैक कर दिहां, और लेकिन मैसेज मत करहू। हाँ। और सबके मैं रिप्लाई नहीं करूँ, और वो ज़्यादा मैसेज करथे ना तो मैं ब्लॉक घलो कर देथों, काबर ना गुस्सा लग जाथे, पता है। अब बात करथे ना तो हफ्ता महीना में एक घाव बात कर देथे ना दीदी बोल के, तो ठीक लगथे। काबर बहुत सारा काम रहथे भाई, अपन भी समझ के ही कॉल करहू या तो मैसेज करहू। दे मम्मा उसको सब्जी। कतका पढ़े हस जी ते हा? मैं बहुत पढ़े हूँ भाई। गाड़ी आएगा राजा। पढ़ाई चालू है। और गाड़ी से टक्कर हो जाओगे आप। का सब्जी बनाए हो? करेला। बेलवा कुदा के बगल में है सिलघट। आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ भाई सत्या। आप मन कहाँ से हो? हो गया खाना? नहीं हो, खाना होही, लाइव ऑफ होही तब। इलेक्ट्रिक देवेश भाई, सिस्टर बोलो भाई। जामुन मैं खाती हूँ दीदी कहाथे। जामुन हमन तो नहीं खाए ना, अभी बहुत दिन हो गए, पता नहीं, सीजन भी रहिस ना तब भी ना, अभी 1-2 साल हो गए खाए नहीं है। मेला नहीं करे आपका फॉलो। विनोद साहू का लिखत हो? क्या सब्जी बना? मैना नहीं, मेला लिखे। मत कर भाई विनोद साहू, ठीक है। हाँ, ठीक है, कहाथे विकास भाई, हाँ। दीदी, रितेश यादव कौन है? हमारा भाई है। विनोद, तेरे को क्या बोलेंगे बे, चुपचाप से निकल। पता नहीं विनोद हा का हरे, मत कर भाई, फॉलो मत करबे, अउ फॉलो करबे तो फॉलो बैक नहीं देवों तोला। सुन दीदी, रितेश यादव कौन हरे? रितेश हा मोर भाई हरे, और ओम भी मोर भाई हरे। आदिवासी भाई, हेलो। सतमरा में है। वहाँ कुकरी, बदक के वो भेजे हे, बदक के कुकरी, पता नहीं। सतमरा में तो सिलघाट है। विनोद साहू, तोला समझ नहीं आथे का? अब्बड़ झन लड़कियाँ, सिन्हा लड़की कहाथे। हाँ, अच्छा ठीक है कहाथे। जामुन आ चुके हैं कहाथे आप। जामुन। विकास रायगढ़ से क्या हुआ बता। हैप्पी रक्षाबंधन सत्या भाई। कहाँ से, कहाँ पास आए हो? कहाँ पास आए हो योगलाल, कहाँ पास आए हो? जामुन में गे नहीं हो, सुने बस हो मिहा। पास में है बोलथे, दीदी ह बोलत रहिस एकदम पास में, लेकिन हमन नहीं गे हन। ऐसा कहा। जय श्री राम। आप कैसे हो? मैं ठीक हूँ भाई आनंद। हेलो लोमेश भाई, मैं भी सिन्हा हूँ भाई, लखन कहाथे। हाँ। ए राजा। ओखर ले बोल। आपका दिन भर लाइव रहते हैं कहाथे। हाँ, मैं दिन भर लाइव रहता हूँ। आप मन के दिन भर नेट खरीदा होत होही, आप मन मोला देखत रहिथो, धन्यवाद। और आप मन दिन भर ऑनलाइन रहते हो, ओकर वजह से मैं आप मन ला आँखी आँखी में झूलत हूँ। विनोद भाई, गलत कमेंट मत करो। आपको न्यूज में रिपोर्टिंग करना चाहिए। नहीं करना चाहूँ भाई, मोला आए वाए नहीं वैसने, पता नहीं का होई मोर आगे। यूट्यूबर ही बने हूँ शायद मैं। हाँ, मैं कोरबा से हूँ, रितेश कहाथे। कोरबा से ओम भाई है। विकास भाई, कोरबा में कहाँ से हो बता दो। ओम भाई हा कोरबा से है और रितेश हा रायगढ़ से। मैं जान डरे हूँ का, जान डरे हूँ का, काला जानेस भाई? आप मन ला पूछे हो कि कहाँ होवत हे रिसाली में, कौन सा प्रोग्राम होई, कहाँ पास होई, बोलत हो तो बतात नहीं हो। लखन लाल भाई, आप मन मत बताओ, ठीक। आना जामुन खाथे, हाँ, युगल, योगलाल, आप मन ला बता दो, योगलाल, मैं आप मन के युगल नाम बोलत हो ना, तो ठीक लगत हे कि नहीं लगत हे, बताओ, ठीक। का लिखे? अप्रैल माता दी कैसे है? कि आपकी माता दी कैसी है? आपकी माता दी बोलत रही शायद वह। सब बढ़िया है, आनंद। रिक्वेस्ट है सभी से, लाइव में रहना है तो गलत कमेंट मत करो। हाँ। अब कहाँ से? मैं भिलाई से हूँ। हाय, क्या हाल चाल है यार? आनंद भाई ठीक है, हमन, आपन बताओ। हाय सिस्टर, दिन भर लाइव रहते हो क्या? आप मन दिन भर ना मोबाइल ऑन करे रहत हो और ना आँख बंद करत हो ना, तब्बू से मैं दिखत हूँ, ओकर वजह से आप मन बोलत हो। आप मन ला देखत हो नोटिफिकेशन, मोर वीडियो भी देखत हो, लाइव ला भी देखत हो कि 1 घंटा लाइव रहत हो और सुबह ओमे बताथे, अपलोड भी करथो ना वीडियो, ओमे बताथे कि 9 घंटा, 8 घंटा पहले वीडियो अपलोड होए हे, लाइव वीडियो हे, तब भी से ना ऐसे कमेंट जिस टाइम में कमेंट लाइव आता ना, वो टाइम में मन कमेंट करे बर आत होही, तेकरे बर हमी चमी वाला देखत रहती ना। मोर नेट खतम कहाथे भाई विनोद, ठीक है। प्याज भी लूं क्या? सीजी रुपेश, हाँ भाई, बाय। फांसी देवा दे ना तो बस। कोरबा मेरा जिला है, कहाँ? इंस्टाग्राम चलाता हूँ, हाँ चलाता हूँ। कहाँ के? मैं भिलाई के हूँ। बांग्लादेश में भी बहुत कुछ हुआ है, जा सकते हैं का बांग्लादेश? ओ हेलो मैडम, ये सब बंद करो ना। कोलकाता में क्या हुआ है, पता है या नहीं? पता है। बांग्लादेश भेज वाला। प्रिया, प्रियंका, प्रियंका, पता है हमारा, लेकिन बोले का तरीका है? ओ हेलो मैडम, ये तरीका है बोले के? ओ हेलो मैडम, बड़े बड़े इंसान मन वहाँ का हो। ए मन ना कहीं और पद में रहतीस ना, जैसे और कहीं पढ़े लिखे एकदम रहतीस ना, तब तो कौन सा तरीका में बोलतीस ना, पता नहीं। घमंड तो का रहतीस, पता है। इंसान है, ये मन और सरकार खुद बैठे, नरेंद्र मोदी ते कुछ उखाड़ नहीं सकत, वो कोलकाता के केस ला, तो हमन पता चले तो हमन का कर सकबो, बताओ? का कर सकबो हमन? हाँ, बोल सकबो। का होइसे बिचारी के साथ, बस गलत होइसे, करे सकते हम, हाँ। थोड़े कर सकबे। कौन गांव से हस विकास? कोरबा जिला के हरे कहाथे विकास हा, और पता नहीं कोरबा जिला में कहाँ पास से। सीजी से बस कहा, सीजी से हरूँ। शादी कब कर रही हो? हेमंत साहू, करत हन ए साल। आप कहाँ से? मैं भिलाई से। तोर दीदी कहाँ है? दिखत हे, दिखा ना कहाथे। मोर बहन ला नहीं दिखलाओ, सब भौजी बोलथे ओकर से। जय जोहार, दानेश साहू। दानेश, अभी आहो लाइव में, आप लाइक करो। और अब मेरे घर आना दीदी, प्लीज कहाथे। जामो जाबो ता। क्या हुआ बच्चा? पोछा लगाथे एक झन। मैं भी ठीक हूँ। और माँ ने क्या बनाया खाने में? माँ के ड्यूटी नहीं है भाई, सुबह माँ के ड्यूटी रहथे खाना बनाए के, अभी के ड्यूटी मोर है। और मैं बनाए हूँ करेला। भांची काबर रोवत हे पता नहीं, बाहर में घूमत रही, सब आगे तो रोवत हे। अजय भाई हाय, निषाद जी कहाथे। आप अपनी शादी में बुलाना यार कहाथे, और सब ला बुलाबो। कोलकाता वाला कमेंट करिस तो दोबारा कमेंट करिस कि नहीं करिस? वो कोलकाता वाले ना गायब। वो बतात ना, वो पढ़े लिखे और कहीं जॉब में रहतीस ना, अच्छा तो ना, का तरीका से बोलतीस ना, पता नहीं। इंसान तोरे जैसे इंसान मन वैसी हरकत करथे। कमेंट करत हे। ऐसी लोगों को ब्लॉक कर दिया करो कहाथे। हाँ, रितेश भाई ब्लॉक करत हे, वो और कमेंट के भी जवाब देथे और ओम भाई भी। आओगे ना मेरे घर भी, योगलाल बेचारा बुला रहे हैं, बहनी ना। हाँ, योगलाल जामुल तो देखे नहीं हो, पता है, ते देखे दीदी? हाँ। दीदी हा देखे हो जामुल कहाथे, और जामुल में अगर कोई रहत हे ना तो जाबो तो आप मन के घर आबो। वही रानी। नहीं, हम खिलेंद्र वर्मा, हाय भाई, कितना दिन बाद आहो? सल्लू। बढ़िया है, फिर भजिया खा कहा, खा फिर कहा, तहू खा, भुवन साहू तहू खा, हमन भजिया नहीं खा। हेलो सिस्टर, मैं बालोद से कहा। छत्तीसगढ़ से रहथे ना, ऐसे इंग्लिश झाड़ी जैसे हमन ला आए नहीं। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। लाइक सब्सक्राइब करो। और सॉरी दीदी, लेट हो गया कहाथे। ओ दिन लाइव आए बर ना पूछिस हे, तब मैं लाइव आ हूँ तुरंत, और आज लाइव आ हूँ तो आज लाइव नहीं आइस हे दानिश साहू। कमेंट करिस त लाइव आ गए। बोलो ना दीदी, कहाँ से हो? मनीष निषाद, मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। देखो दीदी मानसी, देखो। मेरे भी घर करेला का सब्जी है, कहाथे दिनेश निषाद। अच्छा है। अच्छा, मैं कोविड सब्जी कहाथे। आओगे ना दीदी मेरे घर? हाँ, जरूर आएंगे। कल दुर्ग गे रहेन, लेकिन दुर्ग से शायद कोई नहीं, कल गलत टाइमिंग में आए रहेन ना दीदी लाइव, तो दुर्ग वाले मन बोलत हे दुर्ग हो तो बताओ करके, और कल आए रहेन तो एक या दो बार बोले, लेकिन दुर्ग में कोई नहीं आए। कहाँ से हो, जॉब करते हो क्या? मैं भिलाई से हूँ, लक्ष्मी साहू, और मैं जॉब नहीं करूँ, घर में रहता हूँ। आज काबर गुस्सा हो गए हस ते ह, कहाथे। गुस्सा नहीं होय भाई, लाइव आए के मन नहीं रहिस, लेकिन मोर बहन लाइव आ बोलिस और लाइव अच्छे से आगे चल बैठे हूँ, अच्छा से बात करूँगी, लेकिन गलत कमेंट आथे ना तो करो ऐसे। वापस ले ले बहन मोर ब्लू टिक ला, कहाथे रितेश ह। कल मिलबो बहन, कहाथे। हाँ भाई रितेश, ठीक है। रितेश भाई, बाय बाय, गुड नाइट। CG Hemu, कोई गुस्सा नहीं है, कहाथे। मैं लाइव से हटत हूँ संगवारी हो, बहुत टाइम हो गया, मैं खाना खाऊँ। अनोनी मूंगफली खाबो, हाव। सॉरी ना दीदी, ये आओ, ये साले, ये दीदी, आओ दीदी, ये साले मन ला मार दिखा। भात खा डरे, भात नहीं खाओ, भूख लागत हे मोला। भात खा, इही लेवाए संगवारी हो, ओकर फुग्गा ओदे पूरा वो हो गया। इही लुहू किहिस ना, 15 अगस्त को गे रहेन ता ले हन और जलाए नहीं, पूरा तोड़ दिस। देखो, फुग्गा लटके रहिस, फुग्गा निकाल दी। ओम बाय सिस्टर कहाथे, बाय ओम। ठीक, गुड नाइट भाई ओम, राधे राधे। का कर रहे हो दीदी, कहाथे। कुछ नहीं, बैठे हो और लाइव ऑफ करे के टाइमिंग हो गया। और लाइक सब्सक्राइब करो आप मन। कहाँ से हो सीजी? मैं भिलाई से हूँ, मैं भिलाई छत्तीसगढ़ दुर्ग जिला। कौन I love you लिखे? रोवत हे लइका ह। ला लेना तो उसको। करेला मोर फेवरेट सब्जी हरे दीदू, कहाथे। हाव, दानेश साहू, भुवनेश्वर साहू, हाय। लाइक सब्सक्राइब करो। तो वो अपन घर जाही ना बेटी। कल के बजे आबे नोनी? शाम को मैं ह कल तो कहीं जाना है, पर ना अगर रहूँ ना तो मैं ना 8 के पहले और 6 बजे के बाद लाइव आऊँ। 6 से 8 के बीच में लाइव आऊँ, तो आप मन अपन नेट ला चालू रखे रहो, नोटिफिकेशन पहुंची तो आप मन लाइव में आ जाओ। तुम राजस्थान से हो? नहीं, राजस्थान से नहीं। मैं भिलाई छत्तीसगढ़ से हूँ। खाना खा लिया दीदी, कहाथे। नहीं खाऊँ। के झन लइका हे हमर यहाँ खेले बर, ये लइका के चक्कर में बहुत झन लइका ल बुलाए। नाम बता देना दीदी। आप लाडो, आपका क्या नाम है? जितेंद्र। ओ देखो, लाडो, आपका क्या नाम है? अवंतिका नाम है ओकर। बता दे। संगवारी हो बोल दे। संगवारी हो को बता दे। क्या नाम है आपका? क्या नाम है लाडो आपका? गंदा है, गंदा है ना, काला है। ओकर नाम अवंतिका हरे, लेकिन ओला लाडो बोलथन और ओला अवंतिका बोले नहीं आए। शैम्पू है, बाल धोते हैं। तो ओकर वजह से नहीं बोलना। बने हे दीदी कहाथे। संगवारी हो बोल दे दे। दीदी, लाडो, what is your name? जा, वहाँ पर ले जा। आ जाओ। जाओ दे नानी, मासी मम्मा बुला रही। आजा कान्हा, कान्हा। मासी मम्मा बुला। संगवारी हो, वो देख कान्हा चाची, वो देख कान्हा चाची। देखा तो कितना झन लइका आथे हमर। वो देख, मौसी पास चल। संगवारी हो बोल दे। संगवारी हो बोलो। संगवारी हो बोले में। संगवारी हो बोल। संगवारी हो। का करत हो? का करत हो बोल। बुआ यहाँ खेले ला। एकर नाम कान्हा हे। का सब्जी दीदी? करेला बनाए हन। तू भी आ जा निधि ऊपर में। लाडो बेटी जाओ तो देखो, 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 देखो। ना, ओदे मासी ममा के गोदी में बैठ गिस मजा। संगवारी हो बोल दो, हाय संगवारी हो, जय जोहार। मेरी संगवारी हो बोल दे। जाम से बोल। संगवारी हो। जय जोहार। इधर रहते संगवारी हो, जल्दी बोले नहीं धरे। जय जोहार बोल ना। देखा ना दीदी, लाडो ला, लाडो आते नहीं है। बोल दे बेटी। खाना हो गया? खाना नहीं हो है। लाडो खिला, लाडो देख। का खाए? जाना, आपसे बुला रहे हैं मामू लोग। आ, जाओ लाडो खिलाना उसको पाक। ऊपर लाओ। ओ नहीं आऊँ कहाँ संगवारी हो। जाओ दे, जा मासी मम्मा कर। ए दे, इसको पाई हूँ मैं। वो देख गोड़ू पाए तो लोग नहीं संगवारी हो। ए धर मुस्कान। ए दे। ए दे दा बेटी, मोर मोबाइल ला धर ली, सो दे। मासी मम्मा। जा मासी घर। हेलो नानू, नानू दादू मन कहाथे। हेलो मामू, चाचू सब बोल। संगवारी हो बोल। ए स्कूल जाथे, 1 साल होए अभी, और देखो कैसे करत हे। ये भी जाथे। जल्दी बोल, ये भी जाथे। अरे। हाँ, करत हे। आप स्कूल जाओ। ला ना दीदी बोला, संगवारी हो बोली। आप स्कूल जाओ। ओमन सुनना चाहत हे, संगवारी हो बोलथे तेला। हम लोग स्कूल जाएंगे, जाओ, संगवारी हो बोल दो। फिर इन लोग बैग लेंगे हम लोग के लिए, संगवारी हो बोलो। बोलो। संगवारी हो बोलो। ये देख, संगवारी हो बोल दो। इधर देखो, इधर। हाँ, ए मम्मा। अरे यार। इधर बोलो, संगवारी हो बोलो। बोल दे, जल्दी बोल। संगवारी हो बोलो। अरे, मोबाइल खींच मार। संगवारी हो। संगवारी हो। आ जाओ। मम्मा का ये वाला है। अपना मोबाइल दे उसको। ये दे मम्मा। हिंदी में बात मस्त कर। हाँ, दीदी सो, दीदी सो। संगवारी हो कर दे। ये देख के संगवारी हो। संगवारी हो बोल दे। चल, जल्दी बोल। सुनना चाहत हे तोर आवाज। संगवारी हो, एको मामा। एकर आवाज में सुनना चाहत हे, लेकिन ये बोले नहीं। सुता देना, ड्यूटी चालू। सुता देना कहाथे। भात खिलाऊंगी फिर तुम्हें, मम्मी भात ला ले। और कमेंट करो, इस समय लाइव ऑफ करते संगवारी हो। तो चल जा, संगवारी हो बोल दे इन लोग को, जा। संगवारी हो का दे जा। ऐसे बैठ के बोल। हाँ बोल, संगवारी हो बोल। बोल दे, संगवारी हो बोल दे। मस्त है दीदी, मस्त है दीदी का हाथ। संगवारी हो बोल दे। संगवारी हो बोल दे। दोनों हाथ से राधे राधे बोल ले इनको। का नाम हरे? अवंतिका नाम है ओकर। अवंतिका। लाडो बोलथन, लाडो। लाडो, आपका क्या नाम है बता दो। What is your name? हाँ? सुनो ना तो हंसी आती है अब। नाम ले ले नहीं जाने अपन। अपन नाम ले लिया, अपन जान लो, अवंतिका नाम है। ओ का बोलत होही तेला सुन लो। बोल दे बेटी, क्या नाम है? सही बोलथे, लेकिन ओकर मुंह से गलत टाइप के आवाज आथे। What is your name, मेरा लल्ला? बताओ ना, आपका नाम क्या है? नहीं दीदी, लाइव से मत हटना कहा तू। लाइव से हटूं, मैं खाना खाऊं और एमन बैठे ला है तो। लवली निषाद, हेलो। आदि देसी बॉय, हेलो भाई। तो फैमिली मन ला दिखाना दीदी, अभी कहा तो फैमिली वाले मन ला अभी नहीं दिखलाऊं, ब्लॉग में दिखलाऊं, ब्लॉग में। सो क्यूट बच्चा कहाथे। अभी तीन झन हे, एक झन नहीं आए, दो झन नहीं आए, दो या तीन झन नहीं आए, तीन झन नहीं आए। लाडो से छोटे वो नहीं आए, अरे मन हे चुकर, ओकर एज। ठीक है, मैं लाइव ऑफ करत हूँ। ए ले मम्मा, अपना मोबाइल ले ले, उसका मोबाइल दे दो। तो कल मैं सुबह ना 10:30 बजे लाइव आऊँ, तो आप मन लाइव में जुड़ो। और अभी के लिए बाय बाय, राधे राधे, गुड नाइट। हाँ ठीक है, बड़े दीदी ला प्रणाम बोलत हे दिनेश, दानिश साहू। हाँ, खुश रहो बोलत हे। और ठीक है, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट, जय जोहार। लवली निषाद।